ॻाल्हि ॿुध मुंहिंजी पोकरी, तुंहिंजे इश्क में मां असली मोगो मटर थी वियो आहे। कल्ह बि पंहिंजे घर ते हुयुसि, ग़लतीअ में वरी कंहिं ॿिए जे घर में हुयुसि। सिंध सकाफ़त खाते जे सहकार सां भिटाई आर्ट्स काउंसिल सिंध पारां स्टेशन ग्राउंड सीता रोड में अॻूणे MPA मरहूम इंजीनियर अब्दुल अज़ीज़ जुनेजी जी 2 वरसी जे मौक़े ते संदसि यादि में सिंधी इस्लाही स्टेज नाटक सीता नगर पेश कयो वियो, जंहिंजो लेखक ऐं हिदायतकार मंज़ूर सीताई हुयो ऐं हिन ड्रामे में सिंध जे नामवर अदाकारनि अब्दुल्ला मला उर्फ मवाली, रफ़ीक ईसाणी, किश्वर जबी, शाहनवाज़ सोलंकी, शम्स प्रेमी, मंज़ूर सीताई, बचल कलोड़ो, ताहिर कमराणी, बिलावल कमराणी ऐं साजिद सोलंकी पंहिंजे अदाकारी जा जौहर ॾेखारिया। हिन ड्रामे जा असिस्टेंट डायरेक्टर साजिद सोलंकी ऐं हकनवाज़ सोलंकी ऐं निगरान हिदायतकार शाहनवाज़ सोलंकी हुआ। हिन प्रोग्राम जी मुख्य तक़रीब जा महिमान ख़ास MPA ज़ुबैर अहमद जुणेजो, मीर सद्दाम बुलड़ो, रफ़ीक ईसाणी, खलील सिकंदर खुहारो, एजाज चांडियो, अब्दुल मनान अब्बासी उर्फ मामा लालू, अब्बास गुल ओढाणो, शेख अब्दुल्ला कोहिस्तानी, अकबर दलवाणी, गुल मोहम्मद राहुजो, सैयद हबीब अहमद शाह ऐं ॿिया हुआ। इन मौक़े ते ख़िताब कंदे MPA ज़ुबैर अहमद जुणेजो चयो त मां थोराइतो आहियां जन मरहूम अब्दुल अज़ीज़ जुणेजी जी वरसी जे मौक़े ते संदसि यादि में ही तक़रीब मुनक़द कई। मां समूरनि अदाकारनि जो बि थोराइतो आहियां जेके मुख़्तलिफ़ शहरनि मां हिते कई आया आहिनि। असां अहिड़ियूं तक़रीबूं मुनक़द करे पुरफ़ज़ा माहौल पैदा करणु चाहियूं था। मरहूम अब्दुल अज़ीज़ जुणेजो हमेशह अवाम जी ख़िदमत कई ऐं हमेशह अवामी भलाई जा कम सर अंजाम ॾिना। असां बि संदसि छॾियल वाट ते हलंदे मिशन खे मुकमल करण जो अज़म रखूं था। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदो त सिंध सकाफ़त खाते जे सहकार सां भिटाई आर्ट्स काउंसिल सिंध पारां स्टेशन ग्राउंड सीता रोड में अॻूणे MPA मरहूम इंजीनियर अब्दुल अज़ीज़ जुणेजी जी 2 वरसी जे मौक़े ते संदसि यादि में इस्लाही स्टेज नाटक सीता नगर पेश कयो वियो, जंहिंजो लेखक ऐं हिदायतकार मंज़ूर सीताई हुयो ऐं हिन ड्रामे में सिंध जे नामवर अदाकारनि अब्दुल्ला मला उर्फ मवाली, रफ़ीक ईसाणी, किश्वर जबी, शाहनवाज़ सोलंकी, शम्स प्रेमी, मंज़ूर सीताई, बचल कलोड़ो, ताहिर कमराणी, बिलावल कमराणी ऐं साजिद सोलंकी पंहिंजी अदाकारी जा जौहर ॾेखारिया। हिन ड्रामे जा असिस्टेंट डायरेक्टर साजिद सोलंकी ऐं हकनवाज़ सोलंकी ऐं निगरान हिदायतकार शाहनवाज़ सोलंकी हुआ। जन प्रोग्राम जी मुख्य तक़रीब जा महिमान ख़ास MPA ज़ुबैर अहमद जुणेजो, मीर सद्दाम बुलड़ो, रफ़ीक ईसाणी, खलील सिकंदर खुहारो, एजाज चांडियो, अब्दुल मनान अब्बासी उर्फ मामा लालू, अब्बास गुल ओढाणो, शेख अब्दुल्ला कोहिस्तानी, अकबर दलवाणी, गुल मोहम्मद राहुजो, सैयद हबीब शाह ऐं ॿिया शामिल हुआ। जिनजे रिज़्क़ रोज़ी में तंगी आहे उन रोज़ी कुशादी करण फरमा। या अल्लाह जेके बे औलाद हैं उनके औलाद सालिह अता फरमा। या अल्लाह जेके बीमार हैं वला आलिही व सहबिही अज़वाजिही व बारिक व सल्लिम ला इलाहा अब्दुल अज़ीज़ जुणेजे जी यादि में सीता शहर में एक प्रोग्राम रख रही। मां उन्हनि जो शुक्रगुज़ार आहियां। उन सां गॾोगॾु लाड़काणो, हैदराबाद, ठट्टा या ॿियनि काफ़ी ज़िलनि खां अदाकार जेके हिते कई आया आहिनि उन्हनि जो मां तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियां। इन खां वधीक हींअर मौसम बि ख़राबु आहे, घणो टाइम मां कोन थो वठां। मां उन्हनि सभिनी जो वरी शुक्रगुज़ार आहियां। अल्लाह साईं उन्हनि सभिनी खे शाद ऐं आबाद रखे। सभिनी खे सलाम। जीए भुट्टो। ॻाल्हि ॿुध मुंहिंजी पोकरी, तुंहिंजे इश्क में मां असली मोगो मटर थी वियो आहे। कल्ह बि पंहिंजे घर ते हुयुसि, ग़लतीअ में वरी कंहिं ॿिए जे घर में हुयुसि। पोइ त मूंखे अहिड़ो पुठियां थोरा लिखिया पिया तूं सच पुछी न, मूंसां बि इहो ई हाल आहे। मां तुंहिंजे इश्क में एतिरी अंधी थी वई आहियां जो अॼु मंझंदि जी भाॼीअ में बसरनि जी बजाए मां भींड पे विधा। कीअं मां मूंखे ॿार ॾिनी अल्लाह। तुंहिंजी भाउ थी पई आहे, यानी मुंहिंजी थियण वारी ससु। न त मरहूम साईं शपन जो अहिड़ो सुरबो अखियुनि में पारायां सां जो असली ॾींहं जा तारा नज़र अचनि सां। पोइ हाणे मां छा त कयां? तूं हाणे हीअं करे, मुंहिंजी हुन घर में इज़त ई कान्हे न, मां छा कयां? मुंहिंजी रोज़ रोज़ उते बेइज़ती थी थिए। तुंहिंजी रोज़ रोज़ बेइज़ती था थिए? हाणे तुंहिंजे पीउ भाउ खे अकुल आहे या न आहे? माण्हू हाणे खणी कॾहिं कॾहिं खणी पंहिंजी बेइज़ती कंदो आहे त खणी खेर आहे, पर हाणे रोज़ रोज़ त न आहे कंदो न। तुंहिंजे पीउ भाउ खे अकुल आहे या वठी ॾान इन मजू लाखे रखूं? हाणे छा कयां ॿुधां न, मां हुन घर में नथी रही सघां। इन ॻाल्हि जो तूं बंदोबस्तु कयूं था। हाणे हीअं थो कयां, तूं हाणे भॼण जी तयारी कर। सुभाणे जीअं बाबू न किथे ॿाहिरि निकिरे त पुठो ॾियां तो टेलीविज़न खे खुलो
ऐं ॿिया बि ॿ टे यारनि खां जे उधर सुधर खणी मिड़ी लख खंड तोखे हाणे थो ॾियां पोइ भली मुंहिंजी पुपरी पोइ भली तूं मूंखे बजाए हलिजाए मूंखे परवाह न आहे हाणे कई न मुंहिंजे दिलि वटां वारी ॻाल्हि सच में तो त मूंखे नई ज़िंदगी ॾेई छॾी मां हाणे वञां थी सुभाणे इन ई टाइम ते ॾिसई पैसा यादि सां पाण वटि रखिजां ठीकु आहे पोइ मूंखे ठीकु आहे ठीकु आहे अलाए नई ज़िंदगी मिलंदी यार ही ज़िंदगी तेल थी ख़बर ई न आहे